जोहार, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय आय अखम। Are more YouTube channel कर और फेसबुक लाइव कर देखने वाला सभी मित्रों का तहे दिल से नमन है। तो मैं आज तुहनी के वीडियो लेके आई तमिलनाडु में आई पहुँची। तमिलनाडु में की करिल तुहनी सबाई जाना लाई तो, किंतु तमिलनाडु में कितना कलर के चाय पुआल तुहनी तो सब नहीं जानल। और जदिও हमनी के आसाम के जानल तो ओकर कारणे सॉरी भाई, और नहीं जाना कारणे ये वीडियोटा मैं बनाती। यहाँ कितना कलर के चाय पुआई जाएला। हमनी के आसाम में हो गई दुईटाई, एकटा गाखीर के, एकटा हो गई लाल चाय। केले कि बागान में हमनी छोटो सा डांगर हुई तो लाल चाय को होबो ना, तो लाल चाय और गाखीर चाय तो दुईटाई हमनी छोटो से जाइन के आए। किंतु यहाँ जे क्वालिटी है मैं तो देख नहीं रही। तो आज चाय पिए जब तमिल ड्राइवर संगे, तो तुम के वीडियो में बने रहा और देखबा। और मैं पूरा कोशिश करबो तमिलनाडु कर हर गली हर जगह जाबो, हर शहर जाबो, मैं पूरा वीडियो तुहनी के देखाए के लिए कोशिश करबो और जाने के लिए भी तुहनी के दरकार है। और मोर वीडियो को यदि अच्छा लगी तो तुम्हें like share comment कर देबा। तो चला वीडियो के स्टार्ट करो थी, बाय। तो मित्रों मैं हमने आई पहुँचली चाय के दुकान। ये देखा चाय के दुकान देखा दी तो हमने के चाय ऑर्डर कर ली। तो कल तमिल ड्राइवर के रन्ना करा ली चाय और मोर करने चाय ना आया है। मैं ऑर्डर दे ही मोर चाय को बे अभी इतना देरी लगा देते उकर चाय सिराई के लिए होले। तो इंतजार करते मित्रों आई के पहुँचली मोर लेमन टी। यहीटाई होली हमने के होली लेमन टी। ये चा के भीतरे देला तनिक पुदीना के पत्ता और लेमन टी गोल नींबू के तुकुनटा निचड़ाई के हुआ दे है। तो बढ़िया टेस्टी लगल चाटा खाई के लिए, मुके खूबे ভাল लागल, सुंदर लागल। यही कारण तोहनी के चाटा के देखा ली। आरो देखाबो अन्य वीडियो में तोहनी के ब्लैक टी और किबा किबा टी मिलल, तो सब मैं देखा के लिए तोहनी के क्वालिटी। तो हमने चा पी के ओलाली दोनों जन ड्राइवरटा रमय अन्ना रमय गाँव के शहर तोहनी के देखाई करने तमिलनाडु के एरिया देखाती जगह एरकम होइलक। इस जगहटा के नाम होले कोऊर कोई के। तो हमने गाँवे गाँवे जाती, गाँव हो के जाबो कोई के कहली अन्ना के, तो गाँव हो के जाती। मेन रोड में भीड़ भाड़ और पुलिस भी रहे, तो यही कारण मैं तोहनी के भावली जे कि गाँवटा अलप तोहनी के दिखाई देला तमिलनाडु के नज़ाराटा कीरकम है थोड़ा। तो गाँव शहर घूरते हमने गेली जाए के देखे पाती कितना सुंदर लागत है। डांगर डांगर अपार्टमेंट बनाला है। आरो देखा रास्ता किनारे गाड़ी घोड़ा सब राख दिल। देखा जे बाइक जे कार रास्ता किनारे इसक आंगना नहीं होवेला और इसक जगह बहुत कम होल, शॉर्ट होइला जगह, यही कारण उस रास्ता किनारे सब राख दिला। केहू चोर चंडाल डकायत नहीं होला इसक हियाँ, प्राय खूबे कम होल कोई के सुनील। और चारों दिके सीसीटीवी लगाला है। तो सीसीटीवीटा ऑलरेडी मैं तोहनी के देखा के लिए नहीं पारली, जूम करके छोटा है ना, यही कारण यार बाइक में जाता ही। तो देखा कितना सुंदर लगत है गाँवटा, दोनों दिके घोड़ा है और माझे रास्ता इतना गली में डांगर गाड़ी लेके आए के होले बहुत दिकदार होल हमनी के। और एरकम डांगर गाड़ी एरकम रास्ता में हमनी नहीं आनीला और परमिशनो नहीं के एरकम में आने के लिए, कि ऊपर में केबल तो नहीं देखे पाला। तो एरकम आते आते देखे पाली स्कूल, स्कूल में छाना गिला एकदम सुंदर खेलत हन, 12 बजे का समय रहे तो खेले के लिए उसके दे टाइम। तो आई पहुँचली हमनी के एक दुकान शॉप में, वहाँ से टुकनटा बाजार कर बोली, बाजार करके रूम आली। रूम में आके प्याज ले ली। तो एक पुआ यही प्याज तक दाम होले, छोटो प्याज टाकर दाम होले तो एक पुआ कर दाम हो गए 30 टका, बहुत दाम है यहाँ। ये जे गोभी ले ली, तभी कड़ी पत्ता है, धनिया पाता है, तार पीछे तो के देखे के पाता है बिलाती आलू, हरा मिर्चा, लहसुन सब गीला बाजार करके लेके आली, एकलाई बना के खाई के रहे पड़े। तो वीडियोटा तोहनी देखते रहबा, तोहनी सबे देखला वीडियोटा, तो देख के ভাল লাগলে হলে like comment share कर देबा। आरो मुई चा तो खाली तमिलनाडुटार मजे तोहनी देखलाई लेमन टी में खाली, तो are दूसरा दिन जाबो चा कर कलर are देखाबो, क्वालिटी देखाबो तोहनी के। तो एंड में इतना ही कहबो, वीडियोटा के शेयर कर देबा और मोर यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर देबा। जय आय अखम, जय हिंद, बाय।